वो दरवाजा ला बंद कर दे, बात नहीं। हट, फेंक दे कपड़ा वपड़ा मन ला। तैसी कर दे। तेकर ले ना, ये भैया काम होही पक्का। दिन भर मोबाइल कोचकत रथे, कोन जनी ओमा का करथे ते, अउ अंत अंत काम ला कर देथे। आज तो अब कुछु भी बहाना से होय, अब ओकर मोबाइल ला मैं नंगाच के रहूं। कहाँ हे, देखन दे मोला। अबे वो तेरे, वो टूरी मोला मार दिस लागथे रे। अबे मोर रिवाइव दे बे, रिवाइव दे। अबे बे रिवाइव दे, रिवाइव दे, रिवाइव दे। भैया, ए भैया, ए बे मार दिस, मार दिस, मोला मार दिस। का करथस गा? अबे भैया, का बोलिस रे? बड़े भैया नहीं होगा? का करथस ते कसम? अउ का करूं मैं, दिखत नहीं हे का साले, इतना इंपॉर्टेंट काम करत रहे साले, हरवा दे से दे साले, तोर सब कर दे साले, मैं हार गया गेम में। अउ नहीं तो का। चल बे भाग। दे ना भैया हमू ला, हमू खेलबो गेम। साले बड़े भाई के रहत छोटे भाई गेम खेलही, मालूम नहीं। हाँ, बड़े के रहत छोटे बूता करे लाग सकथे नहीं दाई सन, फेर गेम नहीं खेल सके। दे ना, कैसे करथे? हाँ, दे ना। दे कहाँ का? अबे तोरे सीखते सीख के खाता। अबे दे कहाँ का? हमू खेलबो, दे ना काका, अच्छा करथस एकदम, एक एक जन खेलता रहो। तो खेलबे गेम? हाँ। का के जाए? सुन, तो मोबाइल चाहिए ना? लेकिन मोर एक ठन शर्त हे। तोला ना एक ठन खोली में 1 घंटा के लिए बंद करहूँ, ठीक है? अउ ते कोई खोली में 1 घंटा तक रह जाबे नहीं, तने मोबाइल आज दिन भर बहुत मैं तोला दे दूँ, तने तो गेम खेला चाहे कुतरा चाहे कहीं, ठीक है? बस 1 घंटा बस। ठीक है ना, देख ले, जा, देख ले फिर ते बाद में कर मत मैं बता दूँ। वाह, ओमे का बात हे, रही जाहूँ मैं 1 घंटा खोली में, ओका हे। हम देख लेते पक्का ना, ओकर बाद फिर आज दिन भर में मोबाइल मोर, ठीक है? तो मजा ही यार, 1 घंटा बस, 1 घंटा बस, तुरंत 1 घंटा को, यस, यस। तहन मैं महू का फ्री फायर खेलूंगा, टुक, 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 सब उड़ा दूंगा। ऐसे? चल, आ जा मोर पीछू पीछू। हाँ, ले चल भैया। अब अच्छा, हाँ सुन, उहाँ तो खाए पिए कुछ नहीं मिले, उहाँ जो पानी होही, ओला पी लेबे, अउ खाए बर सिर्फ हवा मिलही, वही ला खा लेबे, ठीक है? आज तो मजा ही यार, 1 घंटा बाद तो हम तो हुआ। No, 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 no. तो ये दे भाई, तो रूम देख। ते मोला बाहिर खोली में बंद करहूँ कहत रस भैया। ते भैया रस कि जल्लाद रस यार गऊ। त मैं तो जल्लादे हरों, तिही भैया भैया बोलत रथे। तो ऐसी तैसी हो भैया, रुक, रुक, रुक। अंकल ना, यस, यस, रुक, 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 मजा आता है, रुक, रुक।